छेरछेरा तिहार पुस पुन्नी के दिन हमर छत्तीसगढ़ में मनाए जाथे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है राजू और आप मन देखत हे राजू साहू सीजी ब्लॉग। संगवारी हो, सबसे पहले तो मोर और मोर टीम के तरफ से आप मन ला छेरछेरा गाड़ा गाड़ा बधाई हो, हैप्पी छेरछेरा। संगवारी हो, आज की वीडियो बहुत खास होने वाला है, काबर कि हमन पूरा ये त्योहार के बारे में आप मन ला बताबो और गांव देहात में हमर कैसे टाइप के छेरछेरा मांगे जाथे, आप सब ला एक एक ठक छोटे छोटे क्लिप से बताबो। और हमन कैसे मनाथन तिहू ला देखिहा संगवारी हो आप मन। नेक्स्ट ईयर भी बनाए रहे संगवारी हो, ओ वीडियो के लिंक ला मैं डिस्क्रिप्शन में डाल दहा और जाके देख सकत हा। और रही बात ऐसे संगवारी हो, जो हमर छेरछेरा तिहार है, ओह सदियों पुराना से चलत आत हवय। बहुत झन सियान मन, लोग लइका से सियान तक मन भी छेरछेरा मांगे जाथे और बाजा के साथ भी मांगे जाथे। तो संगवारी हो, हमन कैसे टाइप के छेरछेरा तिहार मनाथन, आप मन ला पूरा बताए के कोशिश करिहा। और ये वीडियो के तो आनंद हमर गांव देहात के मन उतना नहीं ले पाही, जे हर गांव देहात से बाहर रहिथे संगवारी, ओ मन ला ज़्यादा ये वीडियो मजा ही। तो संगवारी हो, चला चलथन और आप मन ला बताथन कि हमन कैसे छेरछेरा मनाथे। तो संगवारी हो, सब झन ला छेरछेरा। हमर गांव के जो गुरुजी हे शिक्षक हे, ओकर से पूछथन कि जो छेरछेरा तिहार हे, तेला काबर मनाए जाथे और कब से मनाए जाथे? जय जोहार संगवारी हो और जय छत्तीसगढ़ और छेरछेरा। छेरछेरा। छेरछेरा तिहार पुस पुन्नी के दिन हमर छत्तीसगढ़ में मनाए जाथे। एकर कारण हे कि जम्मो किसान मन 6 महीना ला बहुत मेहनत करके आज ये पुस के महीना के पहली अपन के फसल ला अपन के घर में खलिहान से घर में ले आनथे और ओकर खुशी में आज किसान मन के कोठी डोली भरे रथे, जेकर खातिर परंपरा अनुसार पहले से हमर वैदिक काल से चले आत हे कि एक दिन भीखमंगा बन करके माने सब ल बने बर लागथे। ऐसे परंपरा हमर वेद में हे, वही परंपरा के निर्वहन घला करथे और अपन के फसल के फूल पाए रथे, तेकर खुशी जाहिर करथे ये छेरछेरा पुस पुन्नी तिहार मना करके। यही हमर छत्तीसगढ़, काबर कि ये धान के कटोरा घला कहे जाथे। तो इस प्रकार से किसान भाई मन अपन के खुशी जाहिर करथे छेरछेरा तिहार मना करके। छेरछेरा। और हमर गुरुजी से बहुत ही अच्छा जानकारी प्राप्त होइस हे हमन ला। धन्यवाद, आप मन ला छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई हे। जय छत्तीसगढ़। अउ डाल यार, अउ डाल बने। अच्छा, ए, छेरछेरा। संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर करिहा और नीचे कमेंट बॉक्स में पूरा कमेंट के मारे भर दो संगवारी हो। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। और वीडियो के आनंद तो गांव से थोड़ा बाहर के आदमी मन लिस होही, जेमन रायपुर, बिलासपुर जो भी बाहर में है, ऐसना एंजॉय नहीं कर पाए ते मन। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में नया टॉपिक में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।